अरे गोवा आ रहा हूँ, समुंदर के किनारे लोट रहा हूँ। तन्नै तो बेरा है, रुपया की कमी थोड़ी अपणे धोरै है। आराम बे, बेड में घाल राखे सारे। ठीक, पाछै करूँ, हाँ। हाँ बेटा, इतना ठाली है के तू, हैं? खाट में पड़्या पड़्या फोन लाग रह्या करण, एक बार तो पछाण में कोनी आया। मखा खाट की शक्ल भी इसी है अर तेरी भी इसी है, या मखा बनियान पड़ी है। ए माँ, तन्नै दिखणा कम हो गया के? खाट पे ना पड़्या यो, समुंदर किनारे पड़्या सै। ठीक है बेटी, बिराणा घर अर फ्री का खाण नै मिल जा ना, समुंदर का किनारा ए लाग्या करै फिर उसनै। कित्ते तै पसर ल्यो, कोई ओड़ थोड़ी ना है। कहणा के चाहवै मौसी तू? बेटा, मैं न्यू कहणा चाहूँ हूँ, इतना तो ठाली कोए कोन्या होया करै। अक बेबे के घर इतने दिन पड़्या रह, अच्छा जवान बाळक सै, किमे कमाई धमाई करे, ठाली बैठे कित तै होगा खाण नै? फिर तमनै सेधू हूँ मैं, एक ओड़ नै पड़्या हूँ ना, दो रोटी भी भारी हो रही मेरी। एक ओड़ नै कोन्या पड़्या, बगड़ के बीच में पड़्या है। फिर मेरी बाहण कै पड़्या हूँ, थारै के दिक्कत है? थारै पां पे पां टेकूं मैं। वा बाहण म्हारै आ रही है बेटा, अर मन्नै दहेज में है ना, कुछ ना मांग्या था, जो तमनै दिया, अपणी औकात तै दिया था। ये पहला बता द्यो अक दहेज में मैं गेल्या आऊंगा, हैं? तू तो इसा काम कर रहा है, आके ना जांदा ए कोन्या। के बात, इतना फालतू? मौसी, मेरी बेबे का अर मेरा जीजा का घर, अर जिस दिन वो नाटेंगे ना, उस दिन आल की टाल कर दूंगा। तू के है, तन्नै के मानूं मैं? वो जीजा जिसकी तू बात करे है, मेरा बेटा है, तेरी बेबे की गेल्या कोन्या आ रहा वो। अक इस घर में उसकी परमिशन चालेगी। मन्नै पाल पोस के बड्डे कर राखे हैं, यो ढूंढ मन्नै बसा राख्या है। इजाजत के बिना पत्ता भी कोनी हल्लै। के बात करे है तू? राजी राजी रह सत्तर बै, अर जे न्यू एड़े तेड़े लाए ना, गाल में मारूंगी बगा के, किसे तै ना बूझूं अक इसका करणा के है। ए मौसी, रहण दे, गए वो दिन जब तेरी चौधर चाल्या करदी। इब इस घर में मेरी बेबे आ रही है और उसे की चालेगी। कलोल करण की जरूरत ना है, समझ गया? तेरी बेबे के और तेरे दोनों के पां दिखेंगे जांते। मौसी जी, इतना क्यों चिल्लाण लाग रहे हो मेरे ऊपर? देखी बेबे। के बात माँ, यो के फ्री फंड का है? फ्री फंड का के मतलब है? के काढै जूती अर इसके सिर पर चढ़ नहीं है। फ्री फंड का तेरे माँ बाप ने छोड़ रख्या है, तीसरा दिन आड़ै खंदा दे, के बात? बाहणां के तो भाई आए। इतने दिन डट्या करे, बाहणां का भाई। बात सुणे। काम नहीं करता मैं थारा। ना, मन्नै किमे काम कोन्या करवाणा, तेरे बरगे मैं दो चार नौकर रख लूंगी, समझ? टाटा बिड़ला। फालतू बात ना करे। मेरा भाई आड़े रहेगा। कित्ते ना रहो आड़े। रहेगा। मैं न्यू कहूँ, तेरा भाई आड़े रहेगा ना, तेरा भाई ये गेल्या जाइए फिर। ए माँ, रहण दे, छोड़ दे ने। कोई बात हुई बाणे, हैं? एक तो चोरी, ऊपर तै सीना जोरी। क्या सीना जोरी कर दी मौसी? उल्टा बोला है बेमतलब ने। एक बात बताओ, रिश्तेदार हम तम न्यूए बुलाया करो के, अगर उनकी बुला के बेइज्जती कर दो? माँ, तेरा दिमाग चाल लिया के? मेरा दिमाग चाल लिया? अरे तू इसने ना कहता कि मेरी माँ के सामने और बड़ी के सामने तू के बोलण लग रहा है? के कहेगा? ब्याही आ री हूँ, इसका आधा भी है। हाँ, तेरा तो हक सारा है इस घर में। मैं सूं ना इतने, इतने यो घर मेरा है, खसम की कमाई का, मेरे की का, थारे घर तै कोन ल्याई थी यो घर। सब किमे तेरा सै माँ, पर न्यू अच्छा थोड़ी लागै है, घर नै आयां की न्यू बेइज्जती नहीं करया करें। भाई, घर नै कोई एक आधी बार आंता हो ना, तो उसकी बेइज्जती ना करो, इज्जत करो। भगवान का रूप हो है अतिथि, पर ये इसे अतिथि है, ये पसारा ही मार के बैठ जा है। फिर तेरे के आट लग गया? आट लग गया है। तन्ने रोटी नहीं बनानी, तन्ने लत्ते नहीं धोने, मैं करूँ मेरे भाई का। हाँ, तू करे है ना। तो यो आड़े रहेगा। भाई रे, जब माँ ने देखना चाहवै है ना, तो यो इस घर में नहीं रहेगा। आडी बात। अरे यो के देखना चाहवै है, बात सुन, वो गेट रहा और जा सके है। कित्ते कोन जाइयो। क्यां तै कोन जागा? आड़े रहेगा। आड़े क्यां तै रखेगी तू? मेरा भाई है। हाँ, तो तेरा भाई है तो यो मेरा बेटा कोन है? फिर तेरा बेटा मेरा भी खसम होगा। मेरे घर में कंवारी छोरी है। आंगली ना दिखाओ माँ, आंगली ना दिखाती मैं। बोल ना। ठीक है। के बोलूं? बोलण तो देंदे कोनी। कोई बात ना रिश्तेदार, ठीक सै, तमने मेरी बेइज्जती कर दी ना, आज के बाद कदे बड़ूं भी कोनी। अरे, और सुन, बहुत अच्छी बात सै। सुने, आड़ै खड़्या होऊंगा गेट आगै, जै थारा कोई आंदा भी होगा ना, उसने भी न्यू नाटूंगा, आके इनका तो बेइज्जती होवै है। मैं तन्ने कहूँ, उल्टा ये भी मन्या, बस माँ, इसी जरूरत भी ना है। डाण भर गया तेरा। फालतू ना बोले, समझ गई? क्यों ना बोलूं? इसने के समझा दूं माँ, मैं तो सारे ने समझाऊं, को मानना भी। माँ तो समझ रही है भाई, समझण की जरूरत तम दोनों ने है। अरे ठीक सै, अर जिस रिश्तेदार पर झगड़ा हुंदा हो ना, उसने घर का राह कर देणा चाहिए। फिर धरती में टिक रहे अपने, के मांगा था अगला? चुपचाप पड़्या था, अपना पड़्या रह रे। जा, वा गई, रोटी खाणी हो तो मना ले उसने। बावली बूच, के मांगा था, तने बेरा तो पट जाएगा वो के मांगा था। मैं बताऊं माँ, तेरा बुढ़ापा में दिमाग सटक गया। बस कर रे भाई, क्यों तू बात का बतंगड़ बनाने लाग रहे? मेरा सटक गया। इन्हें समझा बुढ़ली ने। हाँ, ओहो, बुढ़ली, आज बुढ़ली लागण लागी ना। हैं? इनकै आगै ना बोल्या कर, उसतै बात कहणी थी, तन्नै कह ली थी। तो वा क्यां तै उछल उछल पड़ै थी? ले वा है अपणी माँ धोरै, दिए बेबे 500 रुपये, दिए बेबे 1000 रुपये, दिए बेबे 2000। क्यों बेबे, हराम की कमाई आड़ै? तू आराम की रोटी खा ले, तेरे नाटे कोना टाळ करेंगे। न्यू बता नै, ना। कह के बेहूदी होवै तू। हाँ, तन्नै भी न्यू लागै है। मैं बेहूदी उस दिन होगी थी जिस दिन तेरा बाप मरया था। इब तू क्यों मुंह फुला के बैठ गई? मुंह भी ना फुलाऊं, देख्या नी माँ का? माँ की तो आदत सै। के आदत सै? देख, घणी ताती तावली तो हो ना, घर नै जाण दे इसनै, फोन मिला के समझा दूंगा। समझदार बालक सै वो, समझ जाएगा। कितने एक दिन समझावैगा तू? तेरी माँ नै क्यों नी समझाता? ले अर जिब्बे जा, तार दे। माँ मानै है? तेरै आगै कई बार समझा ली मन्नै, बुढ़ापा में दिमाग सटक लिया उसका। उसका किमे दिमाग ना सटक्या, वा दूसरयां नै पागल बणावै है, ठीक सै? अर मेरी आड़ै बार ना पड़ै, मन्नै मेरे घरां छोड़ आ फिर। न्यू घरां जाई काम ना चाल्या करै। अर बूढ़ी लुगाई सै वा, उसतै के तो कह द्यूं मैं। अर बालक हो तो मार पीट के समझा भी दे। तेरे पै किम्मे कोनी हो, इस घर में उस्से की चालैगी, कदे मेरे गेल्यां पड़ी रह, कदे तेरे गेल्यां पड़ी रह, ये मेरे घर क्यां नै भी कोनी छोड़दी। एक बात बता, इब तो कुंवारा है, तड़के ब्याह हो गया, वे मेरी के इज्जत करेंगे? अरे सारे काम ठीक हो जावेंगे, तम मेरे दोनों बल तै टेंशन क्यों दिया करो? ये मैं एक बात बता, किस तै कह दूं? माँ तै कहूं तो मर गया, तेरे तै कहूं तो मर गया, हितेश तै कहूं तो मर गया, कड़ै जाऊं? हक की बात कहणी पड़ेगी। ठीक सै, मैं आप बात कर लूंगा, सारे काम ठीक हो जाएं, तू बैठ आराम तै। सोच लिए जै आज बात ना करी तो। चाचा तै बात करके आऊंगा, मेरी तो मानै कोनी माँ। या चाचा समझा दे तो किमे। मन्नै नी बेरा। अरे ठीक सै, आगै तै कोनी हो इसी गलती। भाभी, राम राम। राम राम देवर, आजा। क्या लाग रही है? कुछ ना जी, यो ड्राम धोऊं थी, काई जम री थी इसमें। कई दिन का पाणी हो गया, मखा इसनै खंडा करना धो दूंगी, नलके आवैंगे इब। अच्छा। हाँ, टेम हो रहा सै। हो, कौन था नलके आली? आजा बैठ जा। कई दिन में चक्कर मारया, के बात है? कई दिन में के, वो काम कर लाग रहे थे, आज भी काम छोड़ के आया हूँ। अच्छा, कोई जरूरी काम था के? हाँ, काम था भी ना भी, घर नै के चल रहा है? घर नै? घर नै के चल रहा था? बीहण गुल्लू गया था। की धोरै? मेरे धोरै। न्यू बोल्या, माँ ना बहू नै टिकण देंदी, ना कोई रिश्तेदार आ जाए उसनै टिकण देंदी घर नै। अच्छा, तो ये बाहर जा जा कै नै न्यू बताण लाग गे अक मेरी माँ किसी है, हैं? उन बातां नै भूल गए अक मेरी माँ नै म्हारे ती करया के है, के बात? इस सब बातां तै अंदाजा ला ले तू अक गुल्लू सही है कि मैं सही हूँ। भाभी, वा बात तो मान गया मैं, फिर भी बालक सै, ये भी इनका बल हो ले, ठीक रहेगी। देवर, बालक जायज बात कहते हो ना, तो मैं इनकै नै बोल पड़ूं। इब तू न्यू बता, घर में वो मेहमान था, उन्नै तो कति जमा पां गड़ा रखे थे। साला सै इसका, रुपयां का खोह करै है। एक माँ देख लेगी के, हैं? के घर ना बसा रे, के एक दिन अच्छा लागेगा। अरे रिश्तेदार, रिश्तेदारां की तरियां ए तो अच्छा लागेगा, न्यू थोड़ी ना है। अर चल कोई बात ना, रह जाओ, जब माँ बाप ना हो ना तो 14 पे बाण राख ल्यो। अरे जब सारी चीज है तो अपणे माँ बापां नै क्यों ना संभाला वो? भाभी, मानूं हूँ जी, घर तै न्यू बेफजूल खर्चा हो ना तो बड़े आदमी कै छो उठ्या करै। फिर मन्नै एक चीज बता, तन्नै इब ताईं इतनी खुवायत करी है, ये बालक पाले सुथरी ढाल, गाम में तेरी इज्जत है, क्यों खोण लाग रही है? मेरे तो यो भय हो रहा है, जिस ढाल इब गुल्लू नै बताई सै ना मेरे तै, कदे भाभी देख भाई तो जा रहा है, तू बालकां नै मन्नै खो दिए। तन्नै चाहिए के? दो टाइम की रोटी खाणी अपणै खा, बगात आली कुचिया नै न्यू कह संभालो भाई। मन्नै बेरा देवर, इतना स्याणा बेटा होता ना तो सारी बात हो जाए। मन्नै बेरा मेरा रावला बावला है अर दूसरे की सीख तावली मानै, क्यों कानां का कच्चा है ना। अर माँ चाहे सारी जिंदगी, बालक बूढ़ा हो जाओ ना, जब भी माँ न्यू सोचेगी मेरे बेटे का आड़े तै भी बसा दूं, आड़े तै भी। अर मन्नै तो सारी जिंदगी काम करया है। तेरा भाई पहले था, जब वो ऊँ बीमार रहा करता, ऊँ धंधा पिट्या। अर ईब इन बालकां नै पाळण में अर बर्दाश्त कोनी होती देवर, गलत बात कोनी बर्दाश्त होती, चाहे इसमें तू बुरा मान अर चाहे तू भला मान। हाँ, इब छोरे की छुट्टी है, वा जी करेगा न्यू कर लेगा। जब माँ की बातें कड़वी लागै हैं अर जब तेरे तै ये बात पहुंचगी ना, फिर तो उसके मन में किमे आ ए रही है। तो जब बालकां नै या चीज दिखे ना, अक माँ बाप नै उनके खातर के कर राख्या है, तो वे इसे लखण करें कोनी। उनके खातर तो ये लालच आली आंदे ना, सब किमे वे बण जाए, उननै फिर ना दिखते अक माँ नै के कुर्बानी कर राखी सै, अक बाप नै के कर राखी सै। देवर, मैं तेरी बहुत इज्जत करूँ हूँ, मेरे घर में आया है तू, पर देख, मेरे घर में किमे गलत होगा ना, तो मेरे पे बर्दाश्त कोनी होता, चाहे इसमें मन्ने बुरी समझ, चाहे भली समझ। हाँ, मेरे हाथां तै नहीं हो रहा होता ना किमे, तो मैं कती नहीं बोलूँ। इब उजड़ता कोनी देखे, मेरे तो छोरी भी कुंवारी बैठी है। न्यू बता दे तू, हैं? वा के सीखेगी? या बात मैं कहूँ था उससे, मखा भाई किमे देख लो, ठीक है, बाकी मैं समझाऊंगा, उसने भी समझाऊंगा, मिलेगा जिद के। ठीक है, मैं चाय बना ल्याऊं। ना, चाह नै तो रहण दे। क्या है? पी जे दो घूंट। ना, एक बार भ्याणी जा के आऊं था, फिर आंदा आंदा माला। अच्छा, पहले भ्याणी जाके एक काम करिए। हाँ। एक चीनी का कट्टा तो गिरवाइए, उसने कह के ना वो गेर देगा आड़े। ठीक सै, गिरवा ल्याऊं। हाँ, पैसे मैं दे दूंगी। कोई ना, मैं कर आऊंगा, पाछै कर लेंगे। ठीक सै। भाभी, नू देख लिए कदे ये सिल रहे हों, कल सांझ नै बूंद आई थी। ना, सूखे हैं सालू, इतने ना सिले हैं। देख ले माँ, कदे धुआं धूड़ हो जाए और चूल्हा में गेर दे ये। ना, ठीक सै इब तो। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ। मन्ने थारे भाई तै बात कर ली। किस बारे में? रोहतक रहण खातर। आड़े तो पार ना पड़े। किसी बात करे भाभी, पार क्यों ना पड़े? पार तो अपने घर में पड़ेगी। और चलो मान लो, रोहतक रह लोगे कै दिन, किराए का ढूंढ किराए का और अपना अपना है। सालू, म्हारी खातर तो यो घर भी किराए का ही है, इसमें म्हारी कौन सी चालै है? माँ बोलण भी दे कदे? भाभी, माँ के तमने एकल्यां नै कहवै है, माँ तो मन्ने भी बराबर की सुणावै है। मैं के चली जाऊं, अर अपनी बड्डी है, थोड़ी बहुत कह भी दे, अपना तो कुछ ना घटणा। सालू, तू जामी होड़ी है, तू सुण सकै है, मैं ना सुणूं। अर फेर मन्ने जो कह, जो कह, मेरे घरक्यां नै भी कह, कौन सुणेगा नू? फिर भाभी, नू भी तो देखो, तम छोड़ के चले जाओगे माँ नै, मेरे पाछे कुण संभालेगा उनने? तू एक बात बता, तू तड़के ब्याही जागी, जै तेरे भाई नै कोई कहेगा, तू ओट लेगी? ना, ओट्या तो कोन्या जा। बस फिर खुद पे अमल करके देख्या करो। अच्छा ठीक सै फिर, जुकर तमने ठीक लागे तम कर लियो, पर एक बार मैं तो नू कहूँ थी, माँ तै सलाह जरूर कर लियो। के सलाह करणी हो है, जरूर है ना जोड़े। ले, तू आ दे। दे जरगड़ हो रही है, मशीन नै संभाला ही कोन्या। शालू ए, ए शालू। हाँ माँ। एक कैंची लाइए एक बार। बेबे, तो मशीन नै तेल पाणी नी कर द्यो तम, के जुल्म होगे बरण, सब मैं कर द्यूं। हाँ, मशीन नै तो छोड़ दे, अर घर में जो चाल रहा है ना, उस पर ध्यान दे ले। के चाल रहा है घर में? मन्ने तो कोई बता द्यो। न्यू तो तेरा काका न्यू कह है, अक घर में के चाल रहा है? न्यू तो तू इब न्यू कह है, अक घर में के चाल रहा है? वो चालता मन्ने कोनी दिखता। तन्ने इबे कोनी दिखा माँ घर में चालता, तन्ने जब दिखेगा, जब भाई अर भाभी झोला ठा लेंगे इस घर तै। के बात, वो अपने घरां जा है के झोला ठा कै नै? घरां ना जाती, रोहतक जावै हमेशा खातर, भाई धोरे रहा करेगी। हमेशा खातर भाई धोरे रहा करेगी? कौन कह था तन्ने? आपां बताओ थी, कमरा लेण लाग रहे हैं, तेरी कलह तै डरते जावै हैं। क्यों, मन्ने के कलेश कर दिया भाणी बे? तन्ने हमेशा समझाऊं, अगले जो करें तो करण दिया कर, क्यों रोका टोकी करया करे? क्यां तै करण दे शालू, तन्ने न्यू कोनी लागता अक वे गलत कहवै हैं अर गलत करै हैं? फिर इब किसने रोकेगी, जब वो आड़े रहेंगे ना। नहीं, न्यू चल्या क्यूकर जागा? बिना बूझे, बिना बताए चल्या जागा के? उन्ने एक बार भी न्यू ना आंती, अक माँ तै जिकरा करणा चाहिए, माँ राजी है भेज कै, अक ना राजी है। मेरे क्यों गळ में घालै है, मेरे ती बताई तो मन्ने बता दी तेरे ते। मतलब तू पड़ोसण है, हैं? बेटी तो मेरी होगी, इसमें गळ में घालण की के बात होगी? बेशक पड़ोसण ना हो माँ, छोरी पड़ोसियां बरगी हो, मेरा इतना हक ना हक, मैं अगले नै किमे कह दूंगी। तू इतना बोल रहा है, मैं बोलूंगी। कित सै वे? भीतर है। गुल्लू रे, ए गुल्लू, लिकड़ आओगा रे। के है, क्यों कलह मचा रखी है? के चल रहा तेरे दिमाग में, हैं? इतना बड्डा हो गया के तू, अक अपने फैसले आप करण लग गया? तो के बात होगी? क्यां तै ले जाएगा इसने? क्यों, मेरी बहू कोनी? फिर बहू है तो आड़ै कुण करेगा काम? रह री या करण नै। या कितने दिन कर लेगी? सही इतना तो नहीं, एक बात बता मन्नै, तू नौकरी करे है उड़ै, तो अपना करी जा, तन्नै दिक्कत के हो रही है आड़ै? दिक्कत तेरे तै हो रही है माँ, क्यों साची कुहावै है? तेरी मारी तो जावां हां। मेरे तै दिक्कत होगी? और ये 24 घंटे उछल उछल पड़ी जा, कड़ियां में लिकड़न ना होई रह तू। मतलब आज माँ तै दिक्कत होगी, तब बहू नै रोहतक ले जाएगा, हैं? वाह भाई छोरे, अर तेरा बाप जींदा होंदा तो उसकै आगै भी ये बात कह दे तू। जै मेरा बाबू जीवै ना माँ, ना तो तू इतनी बोलै रै, ना या कलह्या होवै रै। बाबू जाया पाछै तू घणी बोलण लागी है। ठीक है बेटा, तेरी माँ आज घणी बोलण लागी, टोटा बर्दाश्त ना होता ना मेरे पै। अपणी नूहां तै कमा राख्या है, फ्री फंड का कोन्या था। ओड ओडां नै छोड़ के दिहाड़ी पै जाया करती। आज तो ओड कर राख्या है ना, आप्पे कोनी हो रहा। कोई बात कोनी, मैं बुरी बोलूं ना, मैं इसी हूँ। फिर दुनिया कमावै माँ, तन्नै किमे न्यारा कमाया है? अर तन्नै पाल पोस के इतना बड्डा कर दिया, तो सुई की नोक मत पिरोगी के इब हमनै? अर माँ, इब क्यों गेल्यां पड़ रही है? हम तो म्हारे हिसाब तै रहवांगे, कोई फायदा कोनी तेरा रोण धोण का। भाभी, एक बार माँ की सुण तो ल्यो, अर माँ बाप कै बाहर थोड़ी होया करै बाळकां का हिसाब किताब। के सुणां सालू, इब या ड्रामे करै, पहले ना दिखी इसनै, पहले 24 घंटे सिर पै चढ़ी रहा करती। ठीक सै, जब तुमनै इतना ए मन बणा राख्या है, फिर के कहणा लाग रहा है अर के सुणना लाग रहा है? फिर कहवै क्यों है माँ? हाँ, तो जाओ। तो चले जावांगे। पर एक बात भूल जाइए, इस घर में दोबारा पां ना टेक दिए। अरे क्यां ना टेकणा हम, नू बता। मैं भूल जांगी अक मेरा कोई बेटा था। तो पहले भूल जावै ना हमनै, तो सही काम हो जावै रै। पहले लिकड़्या तो कोन्या था ना तू, तू तो इब लिकड़्या है ना। देख माँ, इब तेरे ना और किमे बस की ना, इब तेरे कलह्या बस की ना, तो इब तन्नै रोणा धोणा शुरू कर दिया। माँ, तू बावली हो रही है के? नू कह्या करें के? ठीक सै, अगले बार रह लेंगे, पर छुट्टी रह, एतवार रह, कदे तो आवां। क्यों? के रिश्ता रह गया? मैं गलत हूँ ना, माँ गलत है। हमारा कौन है? और मैं एक बात कहूँ शालू, जो माँ अपनी औलाद खातर कुछ भी काम करे ना, मैं उस माँ नै कदे गलत कोनी मानूं। तू अपनी मैं ऊपर रख, नू तो देख ले, बाबू जाए पाछे गुल्लू के सिवा अपणा है कौन है? हाँ, कमा तो लेण दे, कमा के खर्च करण दे। इब कमावै जरूर है, पर होटल मेरा है। तन्नै अपणी मैं राखणी है, असली बात या है। चलो, मन्नै मैं कोनी राखणी। बस रहण दे माँ तू। मन्नै मैं कोनी राखणी। चुप हो जा री, रो मत ना। ले बेबे, यो तो बढ़िया काम कर दिया तमनै आड़ै घर लेके नै। ना तो उस घर में है ना, ना तो मेरी इज्जत है, ना थारी इज्जत। और रै, वा बुढ़ड़ी जीणे कोन दे थी, मुश्किल तै तेरे जीजे नै काढ के ल्याई सूं। ठीक कर दिया यो। अरे यो बटेऊ भी ठीक सै, तेरी बात तो मान ले है, ना तो उड़ै राखी जा ना, सारी जिंदगी खराब हो जा तेरी। बटेऊ लाख रुपया का टोहया भाई तमनै। और तेरा भाई घाट घाल्या करै के? तू बता इब, तेरा के चाल रहा है? मेरा के चाल रहा है, वो पढ़ाई चाल रही है, और के चाल था? हाँ भाई, के करेगा इतनी डिग्री इकट्ठी करके? ढंग की कोई नौकरी देख ले, घर का खर्चा चल जा, काम लिकड़ जा। ए बेबे, कर दी ना वा बाबू वाली बात। तन्नै बेरा है, मैं प्राइवेट नौकरी ना लागूं, सरकारी नौकरी करूंगा। भाई, सरकारी मिलै नी, प्राइवेट करिए ना। सरकारी तो मिली मिलाई है बेबे, बस थोड़ा नू है, हाथ पां मारना पड़ेगा। के हाथ पैर मारेगा? देखे, आजकल तन्नै बेरा, बिना रुपये तै कोई काम बणदा ए कोनी। एक बिचौला सै, उसकी थोड़ी गोज गरम करनी पड़ेगी। फिर गोज गरम करनी पड़ेगी, यो के मतलब होया? यो के मतलब हो था, तन्नै के बेरा कोनी बेबे, आजकल के माहौल चल रहा है, कितना कंपटीशन है, नौकरी के सहजे मिलै है? यो इतना देश लागै, यो भी तो मेहनत करदा होगा। ए वो टेम जा लिए, जब मेहनत नै बूझ्या करदे। आजकल सब रुपये मांगै, अर मैं तन्नै कहूँ बेबे, तू जीजे तै बात कर ले, थोड़े रुपये दे के ना, अर मैं भी लाग जाऊंगा। तू कोन चाहंदी के तेरा भाई लागै नौकरी? भाई, चाहूँ तो हूँ। फिर तू एक काम कर, जीजे तै बात कर ले, किमे तो मेरे धोरै सै रुपये, किमे और करवा दिए। नू है, 2 एक लाख का फर्क है बस। 8 लाख में तो डी ग्रुप की देवै हैं, और 10 लाख रुपये भर देंगे ना, तो बी ग्रुप की मिल जाएगी। देख ले भाई, करूंगी तेरे जीजे तै बात, मेरे धोरै तो है कोनी। बात करूंगी का के मतलब है? मैं पड़ोसी हूँ थारा, रुपये मांगण आ रह्या हूँ, नाट जागी। करणे सै। ठीक सै, फिर तेरे जीजे नै तो आण दे, कहूंगी। ठीक सै, सारी तन्नै किमे चाय पाणी बणा ले। ले, रोटी भी ले आई दूं, कई देर होगी तन्नै। हाँ। सुणा के? आ गए? ओ, आ गया। रोटी ले दूं? के बात है? आज तो रोटी राटी की तैयारी पहले कर राखी करया। क्यों, और दिने कौन बणाया करे? 70 रुक्के मारूं जब तो उठ के चालै तू। इब खाणी सै के ले दूं? खाणी तो सै। मन्नै एक काम भी था आप तै। हाँ, ये तो मन्नै बेरा था किमे न किमे काम पावैगा तन्नै, जिद्दे रोटी आ जाओ उधर ही है। पहले काम तो सुण ले, मन्नै 8 लाख रुपयां की जरूरत है। तेरा दिमाग चाल लिया के? अर मन्नै नू बता, करेगी के तू 8 लाख रुपया का? हितेश नै नौकरी की बात कर राखी है, उसनै चाहिए है। एक बात बता, नौकरी लगी मन्नै होए कितने दिन है, इतने रुपये कित तै ल्याऊंगा? मन्नै कोनी बेरा चाहे कित तै ल्या। तन्नै बेरा क्यां तै कोनी, तेरी तो थोड़ी ही लागी। ले ल्या, दे दे 8 लाख रुपये। फिर जोर पड़ै है देंदे हाणी, दे देगा उल्टे। जोर उसका क्यां नै पड़ै था, जोर मेरै पड़ेगा देंदे हाणे। आपे देगा अगला, नौकरी लागदे। अरे वो तो दे देगा, फिर मैं भी तो किते तै देऊं, मेरे पै हों जिब्बे तो देऊं। मतलब तेरै सुहाण कोनी होंदे मेरे भाई नौकरी लाग जा? इसी बात कोनी। इसी ए है, सीधा सीधा कह दे, तेरी माँ नै सिखा के भेज राख्या कि इनका किमे करणा ए कोनी। तू तो सारी बातां नै आडी लेके नै पड़ी जा है। मैं आडी लेके ना पड़दी, 8 लाख रुपये ल्या दे तो चाहे कित तै ल्या दे। बात समझण की कोशिश कर। कोनी समझणी मन्नै। अरे बड़े बूढ़े भी नू कह्या करै, रिश्तेदारी में रुपया देवै ना, रिश्तेदारी बिगड़्या करै। किमे कोनी बिगड़ै, भाई है मेरा वो। मेरे पास सैं कोनी जाणी। ल्याणे पड़ेंगे। हाँ, नू कर ल्यूंगा, किते तै ठा के ल्या दूंगा, पर तेरे भाई तै एक बात समझा दिए, ब्याज टाइम टू टाइम दे देगा। आपे दे देगा वो। मेरा व्यवहार नहीं खराब करवा। हाँ, तेरे तो धरती में हाथ टिक रहे हैं। आए बण जाएगी आज की तारीख में? बणै तो जब गी ना माँ, जब रसोई में सामान होगा। चाय पत्ती तो एक टाइम की है, अर चीनी आला खाली धरया है, क्यां तै बणाऊं? ये तो वो सामान में थैली थैली में रह रही होगी, डब्बे में तो घाल के बच जाया करे। वो में देख ले टंकी में। कोन्या रह रही, देख के आई हूँ मैं। अर चीनी चीनी के माँ, मसाला ले, सारा सामान तो रसोई का खत्म हो गया। आज साग के बिना भी रहणा पड़ेगा। बेबे, होए गया होगा खत्म, कै दिन हो गए आए। अर वा विधवा पिलसण मिली थी, उस दूधिए का हिसाब करया है, कित्ते भी लिकड़ूं थी, उड़ै ए टोकै था। के करूं मैं भी? कोई ना, करूंगी किते तै। ले, धर दे इस डब्बे नै। माँ, क्यों मन्नै अर अपणे मन नै समझाण लाग रही है? कित्ते करेगी, कित्ते होंगे रुपये? भाई धोरै फोन कर ले, नू कह भाई पहले महीने भी खर्चा कती ना नहीं दिया। कती नहीं। तो कौन देगा खर्चा पाणी? 2 महीने हो गए। जब वो ना कमाया करता ना, जब मैं करया करती झाड़ू पोछा लोगां के जा जा के ना, वो काम मैं भूली ना हूँ। वा देही ना रह रही, देही वो काम भूल ली, इब तेरे पे वो काम ना बणे। और मजबूरी और पेट सारी चीज याद दिवा दिया करे। और लुगाई मेरे ते कहा करती, हेमलता, ये तो छोरा लाग गया, चलो, इब तो सुख के दिन आगे। पर हेमलता नै ना बेरा था, अक छोरा इसा कमावैगा, अक उसका अपणा अपणा पेट भरेगा। वे लुगाई इब नू भी कहेंगी, हैं, छोरी स्याणी हो रही है, छोरा ब्याह था दिया, नौकरी करे है, फिर भी लोगों का पोछे मारेगी तू। मैं देख लूंगी कोई नौकरी। काम करण की शालू कोई शर्म ना होती। और तन्नै किते ना भेजती मैं। क्यां तै? ना। तो मैं तन्नै झाड़ू पोछा ना करण दूं? कह तो भाई धोरै फोन कर दे, ना फिर नौकरी मैं करूंगी। आगी बात समझ में? इतनी तो तन्नै पढ़ाई कोन्या अक बड्डा लेवल की नौकरी मिल जाएगी, पर काम चलाण जोगी तो मिल ए जाएगी। हाँ, तो फिर इतनी ऊंची क्यों बोलै है? कोई छोटी मोटी नौकरी मिले तो देख लिए, ना तो फिर मैं अपणा आप संभाल ल्यूंगी। तेरी माँ इब बूढ़ी ना हुई है, सैं दो दाणे। हाँ, यो ए घमंड तो इस घर नै ले बैठा। ये बता, देखो आगे के के होगा। भाई तो कहवै था, बेबे भी लागी कहण, तमनै माँ बाप समझणे ना आए, अक म्हारे माँ बाप के चाहवैं हैं। कती ढीला मैच चला रहे हैं आज तो जमा ए। कोई ना, पहली बाजी मैं ही खेल लूँ। लोकेश से फोन मिला, नू कह दे अगली बॉल पर छक्का अर 10,000 रुपये लगा दे सीधे। क्यां तै करूँ फोन भाई, पहले दे दिए तन्नै। किसी बात करण लाग रहा है यार? अरे जीत जाएगा तो दे दूंगा, लेके भाजूंगा रे। भाई मेरे पल्ले तो लाग गए सारे, मन्नै तारे हैं उसके। अच्छा। हाँ। आज तेरा पल्ला दिख गया भाई तन्नै लोकेश, ठीक है। अर आज ती कट्ठे लाया करदे जब रे। भाई, मैं तो टाल भी कर दूंगा, पर अगला तो मेरा अड़ा दे है, मैं कित तै ल्याऊंगा रुपये? इतने साल की दोस्ती नै तन्नै एक मिनट में चकनाचूर कर दी या बात कह के नै। अरे रुपया का भी घाटा किधर है? तेरा बाप आच्छा कमाण लाग रहा, तू कमाण लाग रहा, यो खेलण लाग रहा, तू तो जीतता है। चल ले, मन्नै तो मान ली, मैं तो हारूं, फिर भी रे। भाई, यारी में जो खटास आ रही है ना, वो रुपया कारण आ रही है, ठीक सै, और रुपये तो देणे पड़ेंगे आज। सही है भाई लोकेश, आज या बात आ गई ना खाली रुपया ऊपर ना। कोई ना, तेरी जुबान भी बंद करनी आ। ले, ये तो उसके हैं जिसते तन्नै देणे हैं, समझ में आई? ले ये तेरे। तू कित बैंक में डाका डाल आया? अरे मेरे तो रुपये कमी सैं के, वा अलग बात है, मैं किसे नै दिखाया ना करूं। थारे की ढाल चौचले ना हो मन्नै। अरे साइड दे, फोन मिला, वा बोल भी जाली, दूसरी अगले का बता दे। चौका पे ला दे, अगला चौका मारेगा पक्का। पक्का है? हाँ पक्का, साइड दी ला दे। चौका पे लगा दिए भाई 10। हाँ ठीक। और रन क्या हो गया? रन आउट हो गया। पक्का। तेरी किस्मत में कोई नहीं। तन्नै भांजी मार दी, एक जोटा आड़ै हो गया बैठे नै। चाचा, राम राम। राम राम। कित जा बेटा? ब्याणी जाऊं थी। ब्याणी जाओ थी? अरे एकली, तेरी माँ नै ले जा। चाचा, माँ कै दिन जागी मेरे गेल, आगा के तो मन्नै एकली नै जाणा पड़या करेगा नै। एकली नै जाणा पड़ेगा? के मतलब है, के कहणा चाहो है? कहणा के चाहूँ थी चाचा, नौकरी देखण जाऊँ तो ड्यूटी पे जाऊंगी तो फिर एकली नै जाणा पड़या करेगा ना। नौकरी देखण जा है, तेरा दिमाग चाल गया के? जी कमाणिया रहा घर नै, अर इब छोरी नौकरी करेगी, हैं? घर नै हो ले चुपचाप। चाचा, मैं माँ तै पूछ के आई थी। पूछ राखी है, मैं कहूँ सूं ना, घर नै हो ले। अर तेरी माँ तै कह दी, मैं आऊंगा, इब तो मैं एक काम जाके आऊं सूं, सांझ नै बात करूंगा मैं आके। ठीक। ठीक सै। इब छोरी नौकरी करे, जी घर चालेंगे। वो लड़ दुराया कमाण खातर, क्या खातर सै वो? भाभी, ए भाभी। खड़ी हो। नरसिंह। आज बैठ जा। के बात, कितना का धन चाहिए इतना ही सा? क्यां का धन है? मैं अब्बल बड़ा पेट हो गया, अक रुपया भी ना बचता है कोनी। के बात है, के हो गया, किसने के कह दी? वो छोरी नौकरी करण की कह थी, इब या नौबत आएगी के? अक छोरी कमाई खाओगी? नाटू थी, मैं कहा, बेबे, मैं झाड़ू पोछा कर लूंगी किसे का, तू मत ना जावे, पर मानती तो कोन्या, खर्चा भी तो काढना देवर क्यूकर है? क्यों? वो गुल्लू कमाण लाग रहा, भेजता कोनी वो? वो कमावै है अपनी बहू ताई, उसने ना भेजे धेला भी, अर ना मन्नै चाहिए। ठीक सै, अपना घर बसा लेगा ना, वो भी बहुत। खर्चा पाणी भेजता कोनी वो, है? तो मैं झूठ बोलूं के? हैं? तो मेरी सुण ले भाभी, या छोरी किते नौकरी नहीं करेगी, कोई सुथरा छोरा देख के बड़े सरकार इसका ब्याह करांगे। बावली बात क्यों करे है? नौकरी ना करांगे तो खाएंगे के? रसोई में किम्मे भी कोनी बच रहा। और तू इसने ब्याह देंगे, तन्ने जरूरत के सै? इतनी तो तन्ने पिलसन मिले सै। अरे छोरी की चिंता करिए मन्ने, हम बैठे, हम भी तो खड़े सां के। या बात तो ठीक कहे तू, फिर भी देवर, एक तेरे तो के हो है, थोड़ा बहुत तो काम धंधा करना ही पड़ेगा, किम्मे ना बिगड़े इस देही का, पहले भी तो करया करती। अब करया करती जी, उम्र किम्मे और थी री, उम्र किम्मे और हो रही सै। यह बात शालू का है, अगर जब किम्मे और उम्र थी री, किम्मे और, यो पेट सै ना, यो उम्र कोनी देखता, इसने तो लागे है दोनों टेम भूख। तन्ने तो विधवा पेंशन मिले है, तेरा एक पेट तो भरे जाएगा, इसने ब्याह तक अपने घर की करांगे। विधवा पेंशन तो मिले है देवर, पर इब कन तो वा भी कोनी बची। दूधिये का कर दिया हिसाब, 3 महीन्या के हो रहे थे दूध के पैसे, जित जी करा था ओड़े टोक दे था। मखा ले भाई, तू अपने पैसे पकड़ अर या टोका टाकी बंद कर दे, ये पाइया दूध घलवाऊं, जब आया करता 2 किलो दूध। किम्मे बात कोनी, तू चिंता मन्या करे, रसोई का सामान मैं ले दूं और मैं करूंगा उस छोरे तै बात। तेरा तो बेरा है, तू मरोड़ में करे कोनी। मैं देखूंगा, दिखा कोडे बड़ा पंचायती हो रहा है वो छोड़ के जा, उन्हें यार इतनी कोनी दिखती घर नै। मैं करूंगा उस्ताद बात, और तू चिंता मन्या करिए। चिंता तो सै देवर, तुम कितने दिन सहारा लाओगे? और जी ने कहा करा ना, जिसने खड़ी ना दिखे, उसने पड़ी के दिखे थी। वो ही मेरा ना रह रहा। जा लिया मेरा बेटा तो हाथां में तै। सुणै के? हाँ। वो 10,000 रुपये दिए थे, वो दे। के करोगी? फोन आया था। किसका? चाचा का। आच्छी भूंडी सुणावै था। न्यू बता, इतना बड्डा हो गया के यू कती न्यारा पाट गया, घरां रपिये कोनी पहुंचांदा। इसमें बड्डे की कौन सी बात हुई? जब घर तै काढ दिए थे तो म्हारे के लागदी रहगी? काढे कोनी, अपणी मर्जी तै आ रहे हां। अर लागदे क्यां तै कोनी, माँ रही, सालू रही, उनकी जिम्मेदारी ठाण का फर्ज है मेरा। उस दिन फर्ज कित गया था, जद वा न्यू कहती मेरे घरां उल्टा पैर ना टेक दिए। उन बातां नै छोड़ नै रजनी, रपिये तो पहुंचाणे पड़ेंगे, नहीं तड़कै नै लोग आपां नै कोसेंगे। तन्नै इब लोग दिख गए, जद ना दिखे, मेरे भाई के गेल्या पड़ी रहा करदी वा बुड्ढी। अरे वो उसका दिमाग सै आपकी जगह ठीक सै। उसका किमे दिमाग कोनी। और जब मेरे तै ऊपर होके देणे तो वे अलमारी में रुपये पड़े, भलाए दे दे, पर मेरे तै बात करने की जरूरत नहीं है। बकवास बातां में किमे ना आणी जाणी, ठीक सै? क्यों? तो 24 घंटे तू नू ना करया कर। मन्नै के कर दिया? वो करण लाग रही, जिद ला रही है, बोल्या कोनी देणे, कोनी देणे, क्यों कोनी देणे? अच्छा, तड़के लोग मन्नै कोनी कहेंगे, लेगी थी काढ के। फिर सारी उम्र आड़े रहणा है, उड़ै जाणा है कोनी कदे। जद तेरी माँ नाटगी थी कि मेरे घर में पैर नहीं टेक दोगे, 71 लाख तै मैं उस घर में पैर ना टेकूं, कदे सोचदा हो जाऊंगी। वह सब कहण की बात होया करै, छो छो में कह भी दी थी माँ नै, वाणे ठाणे तो जाणा ही पड़ेगा, और फिर के थूकेंगे लोग? ठीक सै, फिर आगे तै काम इन लोगां पे ही करवा लिए, इन्हें तो साध लिए। अरे सब कानी देखणा पड़ै सै, किसे बिना कोनी रहा जांदा, जाके रपिये ल्या। मैं ना दूं एक भी रुपया, तेरा जी करे ना तो ले जा, मेरे तै बात करने की जरूरत नहीं, फिर सोच लिए। हाँ, ले जाऊंगा। तू कौन सी लैंडलॉर्ड लग रही है जो रोक लेगी मन्नै? गोलू भाई, तेरे रुपये ही सा दिया, मन्नै गलती कर दी? ना रे, गलती क्यां तै कर दी? ये भाई अगला रुपये टेम पर ना देवै तो फिर नंबर रहा तेरे पे, ब्याज तो उसे नै देणा था भाई। भाई फोन नै कोनी उठांदा, शक ए कर लिए मन्नै तो। तो भाई के बताऊं मम्मी तै? मैं के बताऊं, मैं तन्नै के बेरा किसा माणस, दुआ राखे रपिये, उस पर मैं थोड़ी लेऊंगा, तन्नै देणे पड़ेंगे, तन्नै तेरे दे राखे मन्नै। ना भाई, देणे तो मन्नै ही पड़ेंगे, तेरे पर तो मन्नै ही लिए हैं। देख इबे सैं कोनी भाई, थोड़ा टेम मोहलत दे दे भाई, दे दूंगा तेरे। कद दे देगा भाई? थोड़े दिन का टाइम और दे दे भाई अमित, करूंगा देखां कित तोड़ तोड़ छोड़। और मैं तो न्यू सोच्या करता वो देंदा होगा टेम टू टेम ब्याज। अगला नै भाई 2 महीने दिए ठीक ब्याज, फिर तब फोन उठाणे बंद कर दिए। अर यो लिट्टा काम मन्नै पसंद कोनी। इब तो दूं तन्नै 1 महीना टाइम, अपणा पहुंचा दिए भाई। पूरी कोशिश करूंगा भाई अमित। कोशिश तो किमे ना हो भाई, और रपिये कर दिए। चिंता ना कर तू, चाय पाणी पी जा भाई। तेरे पीऊं भाई, एक और सै तेरे वर्गा, उसके भी जाके आणा है। सुणै के? के? कड़ै हो तेरा भाई? घरां होगा, के हो गया? अमित आ रहा था, जिस पर रपिये लेके नै तेरे भाई तै दिए थे। बेइज्जती करके गया है, 2 महीने ब्याज दे के ना अगला के फोन ए कोनी ठांदा। इसा थोड़ी हो सकै है, मेरी 2-3 दिन पहले बात हुई, जब तो न्यू कह था बेबे ब्याज टाइम टू टाइम देऊं हूँ। फिर यो झूठ बोलै था, जब ब्याज दे रहे ना तो यो घरां कोनी आवै रे। कड़ै है वो, फोन मिला उस धोरै। कड़ै है वो, फोन मिला उस धोरै। फिर मिलाऊं तो, इतने छो में क्यां तै बोल लो, वो के रपिये खा के मरै है। छो में भी ना बोलूं, कर्जा आले चक्कर काटैं सैं। स्पीकर पै कर, मैं भी सुणूं देखां के कह। आपके द्वारा डायल किया गया नंबर अब बस। गलती तै कट गया होगा। इसी अगला की जाया करता होगा। के सै, क्यों बार बार फोन मिलाण लाग रही हो? अरे वो पीसे आला आया था भाई, तन्नै रपिये कोनी दिए के उसके? के बेबे, मेरै पहली टेंशन हो रही है, फोन पे फोन लाग रहे करण। पीसे रह रहे हैं उसके, दे दूंगा, खा के मरूं हूँ? तै ब्याज भी टाइम पे कोनी देंदा। सारे टाइम पे दिए हैं मन्नै, ठीक है, खामखा बकवास मारै वो। झूठ क्यों बोलै हितेश? वो न्यू कह था फोन ए कोनी ठांदा 2 महीने ब्याज दे के। ठीक सै, मेरी झूठ लागै ना तमनै, तो एक काम करो, तम दे दो, जीजा थोड़े कमावै है, अर मैं तो कमांदा भी कोनी किमे, कित तै दे दूं बेबे, तन्नै कोनी शर्म आंदी या बात कहंदे होड़? तो भाई तै तो न्यू कह था कि नौकरी लागदे दे दूंगा बेबे। फिर नौकरी के हाथां पै धरी है, न्यू तो बता नै, ठ्याओगी जद ठ्याओगी नौकरी, दे दूंगा नौकरी लागूंगा जब, इतनी भी सबर कोनी होंदा थारै। तेरे पीसे तो देणे। बस, मिल गया के जवाब? कितना सबर करां? 10-10, 11-11 महीना का सबर होया करै के? फिर मन्नै के न्यू बेरा था, न्यू करेगा। तन्नै बेरा तो सारा ही था, अर बेरा तो मन्नै भी था, पर गलती होगी ना जो तेरी मान ली। मन्ने तो उसकी भलाई की सोची थी। भलाई? अरे पे नौकरी खातर लेके गया होगा, तसल्ली तो कर लेंदी पहली, नौकरी लाग्या सै अक ना लाग्या सै, कदे गुलछर्रे उड़ांदा उड़ै। फिर मैं के उसके गेले जाके देखूंगी अक नौकरी लाग गया कि नहीं? मेरे ती तो न्यू ही कह के गया था, बेबे नौकरी खातर रुपये चाहिए। फिर तेरी वजह तै ही तो दिए होंगे, तन्ने मैं कित्ते का ना छोड़्या, तेरा वो ही भाई सै के यो। तू न्यू कह्या करदी इसकी इज्जत ना करदे, तेरी माँ साबत हाण घुली जा इस गेली। असल में मेरी माँ सही कह्या करदी, मन्ने ना परखणा आया यो। तो फिर मेरे सिर पे क्यों चढ़ रहा है? मन्ने बेरा था कि मैं इसके भीतर में बड़ के देख के आई थी। मेरे तो न्यू कोन्या समझ में आ री, 8 लाख रुपये देऊंगा कुकर, एक महीना का टाइम दिया अगले ने। सही। न्यू कहूँ था, वो राम सिंह टकराया था। अच्छा। एक छोरा बताओ सै। लाग रहा है के? लाग रहा, फौज में लाग रहा है। फिर माँ भाई बता दिए। चाचा। चाल पड़ां देखण। हाँ बेटा। चाल। तो न्यू कहता है, छुट्टी ना है, वो छुट्टी आ जाएगा जी, देख आवांगे जाकर। कोई बात ना, आ जाएगा जब फोन कर देंगे। हाँ। ये वो देखे ये जाके ना। चले जाओ, घर बार अच्छा बताओ, माणस बढ़िया। आज की ढाल भाई, तू चौड़ी छाती करके चाल्या करे, की ढाल मुंह लटका रहा, के बात है? गोली खाने के काम हो रहे हैं चाचा, मैं तो जान बचा के आया हूँ, आखिरी में घरे दिख्या अपना। बूझिए देवर, अपना। के बात भाई, आज की ढाल घर दिख गया हो? उस दिन कित जा रहे थे, जितनी माँ रो रो के मरण लाग रही, अब मेरा छोरा, हाय मेरा छोरा, जित बड़ी मरोड़ में गया था, इब के बात होगी? तावली छिक्या उठे थे। बात तो चा, मेरे ला 8.5 लाख रुपये दिए थे, मेरे धोरे के थे, किसे पै उधार ठा के दिए थे। अगला नाटग्या देण तै, मांगणी म्हारा चक्कर काटै। एक महीना टाइम दिया था अगले ने, 15 दिन तो हो गए, सारा हाथ पां मार दे, तो कोई सहारा ना दिख्या, जिद माँ याद आई है। माँ भीड़ पड़ी में याद आई है, अच्छे दिनां में याद ना आई इसकै माँ। क्यों भाई, उस दिन घर छोड़ के गया, उस दिन तन्नै तेरी माँ कोनी दिखी थी? अरे बेशरम, न्यू तो देखा, अक थमने पालन खातिर इसने के के ध्याड़े भरे सै, हैं? अर या लाल लत्ते आली अनदेन, थारे त्योर बदल गए। और जिस साले नौकरी का घमंड था तेरे। और जिस साले की बात करे है ना, उस साले की बाबत भाज्या था यो। मन्ने न्यू कही थी इस ताई, मका बेटा, घणा अच्छा बालक ना है। जब तो या भी कूद कूद पड़े थी, अक मेरे भाई ती कुछ ना कहो है, मेरे भाई ती कुछ ना कहो है। अरे माँ बाप ने सारा बेरा हो है। माँ, जै रपिये नहीं दिए ना, मेरी रिपोर्ट कटवा देगा, ना तो नौकरी रहेगी और मैं भी भीतर जाऊंगा। तो बेटा, तेरी माँ एक चीज बताऊं, बालक तो भूल जा माँ बाप ने, फिर माँ बाप ना भूल्या करे। माँ के दिल ते पूछ के देख तेरी ते, जी घर छोड़ के गया था जी क्या हाल था, हैं? अरे तू नू भी भूल गया, तेरे एक भाण भी बैठी थी कुंवारी, और तने शहर दिखा था, तेरी नौकरी का घमंड हो गया था। इसकी कोई गलती कोन चाचा, सारी गलती मेरी है। इसने तो वो ही करया जो मन्ने इस तै कही। अरे माँ, मन्ने नहीं बेरा था वो इतना निकम्मा लिकड़ेगा। मन्ने मेरा घर कोन दिख्या, मेरा भाई दिख्या। मन्ने माफ कर दे। माँ धोरे रुपये तो कोन्या, पर इतनी माड़ी भी कोन्या अक अपने बेटे ने जेल में जाण दूं। करूंगी इंतजाम, दो प्लाट सै, डगा दूंगी उनने, फिर भी ना बने तो घर दे देंगे, रह लेंगे किते, पर तन्ने किते ना जाण दूं। देख लिया भाई, या हो ममता, औलाद का डर नू दिखा कि यो भीतर जाएगा, अपनी जमीन जायदाद घर ताई बेचण तैयार होगी तेरे ऊपर। और थमने धणी बीरान के सोची, क्या की माँ, किसी माँ धमकाओ सै या तो थमने, अगर बड़ा बूढ़ा घर का धमकाओ सै ना बालकां ने, तो उनकी भलाई खातर धमकाओ सै, ना कि उसकी बुराई खातर। और भाभी क्या खातर बेच देगी प्लाट? क्यों घर बेच देगी? मर गया हम, अक यो कुणबा मर गया है? तू चिंता मत ना करे, हम आप कर देंगे पैसे। चाचा, एक एक रुपया तार दूंगा थारा। तम नू ना सोचियो कि रुपये खा जाएगा, ना देगा। भाई, म्हारे वा चिंता कोनी रुपया की, ठीक, कुणबे के रुपये सै, किमे आट कोनी। बाकी जो गलती तने इब करी है ना, या गलती दोबारा मत ना दोहराइए। चाचा, बिल्कुल चिंता ना करे, 1% भी खोट कोनी आवे म्हारे में।